जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। संगवारी हो, उम्मीद करथव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त होहू। तो संगवारी हो, मैं अभी जस्ट सो के उठे हाबो। अउ एमन सोए, गुड़िया मन ह, गुड़िया के पापा मन सोए हे। तो अपन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, दोपहर के टाइम हो गे हाबे, अउ अभी दोपहर के खाना बना के जस्ट आए हाबो, अउ साथ में लाए हो ये श्रीमद् भगवत गीता पढ़ूँ कहिके। कतना मोबाइल चला देखूँ, मतलब बोर लगथे, ज़्यादा मोबाइल भी देखना अच्छा नहीं लगे मोला। मतलब देखथों, लेकिन एकदम ज़्यादा देखबे, मतलब मोला ज़्यादा, अउ एकदम का चीज़ ला देख ड्राइंग से भी लगथे, ओकर ले कुछ ज्ञान मिल जाही। अउ ए पता नहीं कहाँ, शायद माँ ला है कि कोला है, मैं नहीं देखे रहूँ, मतलब परसों देखे हों नहीं, तो पढ़ूँ पढ़ूँ कहत रहूँ, लेकिन अब बोर लगत ना, तो चल इही ला पढ़ूँ, ऐसे करके लाए हे वो। बहुत अच्छा चीज़ हरे। अउ एकर मैं शौक करत रहो, मतलब गीता पढ़े के मोला मन करे, मतलब एमे ना पूरा जिंदगी के जो भी सार है सब मिल जाथे बोलथे ना, त कहाँ से लाए तो मोला तो पता नहीं, पूछे भी नहीं हो, भूल गए मैं। ते रखाए रहिस ना, वो जगह पूजा करथन, वो जगह रहिस, ते ला ले हो, पढ़ो, चलो, बढ़िया भी होगे, कोई भी लाए, मस्त काम की चीज़ हरे। संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, मैं एला पढ़ूँ अभी। संगवारी हो, रात के खाना वाना हो गए, अब आ गए रूम में। ये लड़की रोवत रहिसे, लौंग खावत हो तो ना, एकर पापा भी जस्ट आइस अभी, अउ खाना दे हाँ, अउ रोए जैसे करत हे, तो सोई कहिके ला हाँ, तो यहाँ आके करत हे मस्ती। हो बेटा, अरे लग जाएगा रे, चल जाएंगे पापा पास। तो हावे ओकर माँ हावे, खाना देहूँ अगर डबल नी मार लो तो दी माँ हावे। एक नी ले धरे वो, एक बार बस खाथे ज़्यादातर, है ना कश्वी? ए शरारतू सब कपड़ा मन ला बिखेरथे। थोड़ा सा संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक है। अउ मिलथन काली सुबह। लौंग ला अटके जैसे हो। काजू बेटा, काजू बेटी, क्या? हाँ, तो संगवारी कल सुबह मिलथन अब। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हे अउ मैं मोर लाडली बेटी ल खवात हूँ, रेडी टू ईट के नाश्ता करात हूँ बेटू ला ने। अउ साथ में बनात हूँ मैं यहाँ खाना। क्या खिला रही हूँ ना बेटा? खिलावत खिलावत ना मैं ए तरफ करेला अउ आलू तलावत हावे अभी। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गए हे अउ मोर लाडो आज उठ गए हे जल्दी से। एकर लिए एक तरफ बनात हो ए रेडी टू ईट वाला, दूध डाल के एला भी पकावत हे वो। फिर काशवी करही नाश्ता, है ना बेटा? हाँ, अभी तक जमाई ले रही है। त ना संगवारी हो, काली ना ज़्यादा व्लॉग नहीं बनाहूँ, काबर कि ना मोर काली इतना सर दर्द कि मैं खाना भी नहीं खाए हूँ। फिर गुड़िया के पापा ना बड़ उठाइस, खा ले, दवाई खाबे करके। कल एकदम खांसी मन इतना ज़्यादा चलिस ना, सच में सर दर्द एक साइड वाला। फिर ना बिस्किट खा हूँ रात में अउ दवाई खा के सोहूँ, तब सोए भी हूँ अच्छा से, वो ठीक भी हो गए, नहीं होवत हे। लेकिन काली पता नहीं, इसे 2-3 बजे की स्टार्ट हो गई रहिसे, तो पूरा मतलब मैं लगभग 10:30 बजे ऐसे खाऊँ बिस्किट ला, अउ दवाई खाऊँ, है ना बेटू? तो संगवारी हो, आज ना खाना बनाना, एक खाना वाना कुछ बना के स्टार्ट नहीं करो, 8 बजने वाला है। अउ पहले ये करात हो नाश्ता ने लाडू, अउ इति एक टीवी चलत हवे, कार्टून वीडियो, है ना काशवी? देखी ऐसे कहि के चालू कर दे रहत हो, त देखथे, कभी कभी देखथे, आवाज छोड़त नहीं है। त एकर पापा ल उठाहूँ, वो देखही एकना, तभे खाना बनाहूँ संगवारी हो, नहीं तो बहुत टाइम हो जाथे। मोला भी नहाए वहाए बर बहुत टाइम हो जाथे, ज़्यादा लेट से खाना बनाना स्टार्ट कर देता, है ना बेटा? अरे नहीं पकड़ना, नहीं पकड़ देना बेटा। ले। अच्छा बना है ना, टेस्टी है ना आज का? दूध डाल के बनाओ संगवारी हो। अब तो बड़े हो गया, अब गाय के दूध थोड़ा स्टार्ट कर बाद, बट काली ना मैं दलिया बनाए रहूँ ना, दूध में बनाए रहूँ तो पता नहीं एला अनपचक टाइप के हो गए, पूरा निकाल दिस हवे थोड़ा देर बाद, शायद नहीं पचिस एला। तभी रेडी टू ईट में डाल के देखे हूँ, अब देखथों आज बस। अब मैं दूध पिला के स्टार्ट करूँ कहाथें इसने गाय मन के ला, लेकिन देख लेथों का होथे आज बस। नहीं तो अभी तो पीही तहन बाद में ना बेटू, अभी नहीं पीही। संगवारी हो, गुड़िया के नाश्ता हो गए और यार देखे ला के, और मैं मोर लिए बनाए हूँ दूध के चाय, दूध चाय। चला बेटा, काशी, आजा। टीवी चलत फिर भी बाहर तरफ जाथे। चाय पी के अपन खाना बनाए बर भिड़ हूँ मैं हा। तो संगवारी हो, मैं नहा के आ गए हूँ और गुड़िया ला सुला दे रहूँ, तो मस्त सोए है मोर बेटी अभी तक। और अभी हो हूँ रेडी, पहले गुड़िया के पापा के पास कॉल कर लूँ, काबर कि बैंक जाने वाला रहे हूँ, तो पता नहीं लेगे बर हूँ करके बोले रहिसे, कइसे करही ते। पहले कॉल करके पूछूँ, फिर हो हूँ रेडी। तो संगवारी हो, मैं बड़ देर के आधा घंटा हो गए रेडी होके बैठे हूँ, आवत हो गए थे, कंजर लग जाथे ना ऐसे तैयार हो बैठे रहे थे। तो ना मैं जाहूँ अभी, मोर में ना महतारी वंदन योजना वाला पैसा नहीं आए तेकर सेती, और जो थोड़ा फॉर्मेलिटी बच गए ओला पूरा करे बर, तब आही। वो हम घर के मन के सब जन के आगे, मोर नहीं आए। त अभी ना कॉल कर रहे हो ना ओकर पास, तब आवत हो किहिस हवे। अउ अभी 1 बज गए, पहले देखी खुला है कि नहीं खुला है ये हा बैंक हा, तब आही, तब जाबो। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ठीक है, जे मन नवा हो ते मन हा, अउ शेयर भी कर दो संगवारी हो। चलो मिलते हैं अब नेक्स्ट व्लॉग में।